जिते माणिक माग तिते चोरां तकियो, सऊं तन सभाग अमुल जन उबाहियो। जिते ख़ुशहाली हूंदी आहे, पैसो हूंदो आहे, मैदनियात हूंदा आहिनि ऐं ज़रूरत जूं सभु शयूं मौजूदु हूंदियूं आहिनि, ज़िंदगी ख़ुशहाल हूंदी आहे। उते ई उन धरती ते, उन ज़मीन ते चोरा चोर अची जेको आहे सो डेरो जमाईंदा आहिनि। जीअं हिन महिल पंहिंजी सिंध सां इहो वेदन आहे, जिते पंहिंजी सिंध में पंहिंजी धरती ते घेरनि अची डेरो जमायो आहे ऐं असां सिंधी ईअं लॻे थो पियो या थी चुको आहे त असां अकिलत में वञी रहिया आहियूं। एतिरी त हिते धारी आबादकारी थी वई आहे पंहिंजी सिंध में। शाह लतीफ़ भिटाई असांखे इहो इशारो कई साल अॻु असांखे ॾेई छॾियो हो त जिते ख़ुशहाली हूंदी ऐं असांजी सिंध दुनिया में ख़ुशहाल आहे, हर शइ आहे हिते। ऐं हिते ई अची जेको आहे सो ॾिसो त सभिनी सूबनि जा माण्हू अची आबाद थियनि पिया, ज़मीनूं वठनि पिया, कारोबार कनि पिया, पंहिंजा घर ख़रीद करे। ऐं एतिरो त हू ईअं सम्झो त ताक़तवर थी विया आहिनि या हुननि जे पुठियां को अहिड़ो हथु आहे, एतिरा त ताक़तवर आहिनि जो असां हुननि जे ॾाढो बेवस लॻा पिया आहियूं। अचो त गॾु थियूं, एको कयूं ऐं उनखां पोइ जिदोजहद कयूं त जीअं असां पंहिंजा हक़ ऐं पंहिंजी धरती खे, पंहिंजी सोन जहिड़ी धरती खे बचायूं।